श्री मनसापूर्ण महादेव जी की व्रत करता सर्व जणा सावधान भवन्तु, शिवाय नमः। एक समय महादेव जी और गौरी पार्वती जी कैलाश पर्वत पर विराजमान हा। वठे चारा भाग वनस्पति जो फूली री ही। मोर जो वठे मीठी मीठी मन भावती वाणी बोली रहा हा। जदी पार्वती जी केवा लागा, अरे कृपा निधान, आपां सोवट पाछा खेलां। जदी महादेव जी केवा लागा, सोवट में झूठ कपट घणो वे जो हारिया जीता री साख कुण भरेला? जदी पार्वती जी आपणा शरीर सूं मैल उतारीन माटी रो पुतलो वणने वठे बैठाई दीधो है और महादेव जी वणने सरजीवन कर दीधो है। तो पुत्र केवा लागो के मने दुनिया में कणे वास्ते पैदा कीधो है? जदी महादेव जी केवा लागा, मैं चौपट पाछा खेलां, तने हारिया जीता री साख भरवा वास्ते पैदा कीधो है। जदी महादेव जी पाछा चालिया पर 17 गोटां रा बोलो आंगाजी महाराज, कुण जीत्यो, कुण हारियो? जदी आंगाजी महाराज बोलिया के महादेव जी जीत्या ने पार्वती जी हारिया। पाछा चालिया बोलो आंगाजी महाराज, कुण जीत्यो, कुण हारियो? जदी आंगाजी महाराज मन में विचार कीधो के पार्वती जीत्या है, पर मूं महादेव जी ने हारिया केसी तो मने श्राप दे देसी। तो आंगाजी बोलिया के महादेव जी जीत्या ने पार्वती जी हारिया। जदी पार्वती जी केवा लाग्या, देख पुत्र, तू झूठी साख भरजे मती, वे जसी बात कही दीजे। जदी पुत्र बोलियो, अब की बार वे जसी बात कही दूंला। जदी पार्वती जी पाछा चालिया ने बोलो पुत्र, कुण जीत्यो, कुण हारियो? जदी पुत्र कियो के महादेव जी तो सदाई जीत्या ने पार्वती जी सदाई हारिया। जदी पार्वती जी गुस्सा में आईने पुत्र ने श्राप दे दियो, थारे कोढ़िया थारे कोढ़ वीजे, तू 12 ने 12, 24 कोस की उजाड़ वन में भमतो फरेला, तने कोई ठिकाणो मल जे मती। पुत्र वठा सूं रवाना वी गयो है। वन उजाड़ में जातो रियो, वठे दरगद रा पेड़ हा, बड़ पीपल रा वृक्ष हा, पाणी रो कुंड हो, महादेव जी रो मंदिर हो, वठे इंद्र देवता री, ब्राह्मण देवता री, सभी देवी देवता री स्त्रियां जो वठे व्रत करी री ही। जदी आंगाजी महाराज वठे जाइन केवा लागा, थां तो वठे काई करो? तो सभी देवता री स्त्रियां केवा लागी, म्हां तो अठे मनसा महादेव जी रो व्रत करां हां। जदी आंगाजी महाराज कियो, अणे व्रत करवा सूं काई वे है? जदी सभी देवता री स्त्रियां केवा लागी, अणे व्रत करवा सूं सबरी मन री सभी मनोकामना पूरी वे है। जदी आंगाजी महाराज कियो, ओ व्रत तो म्हारे पण करवा री इच्छा है। तो कणे सुपारी दीधी, कणे चावल दिया, कणे पैसा दिया, धाई पूरी कुंवारी कन्या सूं सूत कताया, चार लकड़ी डोरा सुपारी भेळी बंधाई ने आंगाजी ने व्रत री विधि बताई ने व्रत झेलाई दियो ने कियो, प्रत्येक सोमवार डोरा री महादेव जी पूजा करनी, 4 महीना बराबर करना, कार्तिक सुद चौथ ने उजमणो करनो, उजमणा में 1.25 सेर घी, 1.25 सेर गुड़, 4.25 सेर आटा रो चूरमो बणावणो, चार भाग बराबर बणावणा, एक नाजी ने देणो, एक बामण ने देणो, एक कुटुंब रे वास्ते राखणो, एक खुद खाणो, वधे तो गाय ने दे देणो है के। अठीने पार्वती जी महादेव जी केवा लाग्या, अरे कृपा निधान, म्हारा पुत्र ने गयां ने घणा वर्ष वी गया, ऐसो मने कोई उपाय बताओ, म्हारो गयोड़ो पुत्र पाछो आवे। जदी महादेव जी पोथी पाना जाइने कियो, सावण महीनो आवे जदी आ जाइला। सावण महीनो आयो जदी महादेव जी पार्वती ने व्रत झेलाई दियो है। जदी आंगाजी महाराज ने 4 वर्ष पूरा वी गया, 16वीं सरीखी देन वी गई है। तो आंगाजी महाराज मन में विचार कीधो, माता पिता सूं मिल्यां ने घणा वर्ष वी गया, तो माता पिता सूं मिलवाना जाणो चाहूँ, यूं कही ने आंगाजी महाराज माता पिता रा दर्शन करवा वास्ते रवाना वी गया है। जदी पार्वती जी महादेव जी री पूजा करी रहा, पार्वती जी री पूजा करी रहा, पुत्र ने हामे आवतो देखी ने हंसवा लागा। जदी पुत्र मन में विचार कियो, रुसियोड़ो गयो, बिना बुलायो आयो, अणे वास्ते हंसिया है। पुत्र वठा सूं पाछो फरियो, जदी पार्वती जी केवा लगी, अरे पुत्र, तू पाछो कठे जा है? जदी पुत्र केवा लग्यो, आप मने देखी ने हंसिया, अणे वास्ते मूं पाछो जाऊं। जदी पार्वती जी कियो, मूं थने देखी ने हंसी, मूं मारा तत्काल रो व्रत देखी ने हंसी, कैसो मारो तत्काल रो व्रत है जो मारो गयोड़ो पुत्र पाछो आयो है। जदी पुत्र केवा लाग्यो के कैसो व्रत? जदी पार्वती जी केवा लाग्या के मनसा महादेव जी रो व्रत। जदी पुत्र बोलियो के माँ, वो व्रत मैं कीधो। जदी पार्वती केवा लाग्या के मैं कीधो तो थू मने आयो मिल्यो ने थे कीधो, थारी 16वीं सरीखी देन वी गई, अबे थारी कई इच्छा है जो कहो। जदी पुत्र केवा लाग्यो, मारे तो उज्जैन नगरी रो राज करवा री इच्छा है। जदी पार्वती जी कियो, जा सवेरे सवा पौर दिन चढ़ेला, थने उज्जैन नगरी रो राज मिल जावेला। पुत्र वठा सूं रवाना वी गयो ने उज्जैन नगरी रो राजा बूढ़ो हो, बेटो कोनी हो, एक पुत्री ही। राजा मन में विचार कीधो कि आपणा बेटा बेटा भाई सा रो ब्याव हो जावे तो सारो राजपाट हद लेवा में दे देवां। ऐसो विचार करने राजा आसपास राजा ने बुलाइन भाई सा रो ब्याव जो नक्की करी दियो है। और हथनी ने सणकारे और केवे, हथनी देवी, तू घणी जो रूप है, बाई जोग वर, राज्य जोग वर राजा वे, वणे गळा में फूलां री माळा फेराई दीजे। हथनी घूमती घूमती गी और दरवाजा बारे इतनी घूमती घूमती गई और आंगाजी महाराज रे गला में फूलां री माला फेराई दीधी है। जदी सारा लोग केवा लाग्या, अतनी चूकी गई, पाछी अतनी ने संस्कार कियो, पाछी अतनी घूमती घूमती गई और आंगाजी महाराज रे गला में फूलां री माला फेराई दीधी है। जदी सारा लोग देखियो कि अतनी तो ढेरो पकड़ी लियो है। आंगाजी महाराज दरवाजे बारे निकाळे ने अतनी ने संस्कार और केवे, अतनी देवता तो घणी जो रूप है, बाई जोग पर राजी जोग पर राजा वणे गला में फूलां री माला फेराई दीजो। हाथी घूमतो घूमतो गयो और दरवाजा बारने आंगाजी महाराज रे गला में फूलां री माला फेराई दीधी है। जदी राजा मन में विचार कीधो के बाबा रो छोरो है, अणे जोगो राज कटे, पण बाईसा रे नसीब में ओज लिखियो, यूं कई नगर सेठ ने कियो, जा ने बींद वणे ले आवजे के। जदी नगर सेठ बींद वणे ले आयो, आला लीला वांस कटाई, सबरी बणाई, पंडित ने बुलाई, बाईसा रो ब्याव जोड़े कराई दियो है। और सारो राजपाट हथलेवा में दे दियो, चार गांव खर्चा रे वास्ते राख लिया है। बाईसा और कोर मेलां में गया, जदी बाईसा कियो, आपरो नाम बताओ, आपरी जात बताओ। जदी आंगाजी महाराज कियो के आंगद मारो नाम है, महादेव जी मारा पिताजी है, पार्वती मारी माता है। जदी राणी कियो के या बात मृत्यु लोक में कोई साची नी माने, कणे समाज जोग हुआ, जो बताओ। जदी आंगाजी महाराज कियो के एक समय महादेव जी ने गौरी पार्वती जी कैलाश पर्वत पर विराजमान हा, वटे 18 बाग वनस्पति से फूलां री मोर से मीठी मीठी मन भावती वाणी बोली रहा के। जदी पार्वती जी केवा लगी, अरे कुर्बान, आपां चौपट बातां केला। जदी महादेव जी बोलिया, चौपट में झूठ कपट घणो वे, आर्या जी छाक कुण भरेला के। जदी पार्वती जी आपणा अंग सूं मैल उतारे माटी रो पुतलो बणाई वटे बैठाई दीधो और महादेव जी वणे सजीवन कर दीधो है। जदी पुत्र केवा लाग्यो, माता पिता मने दुनिया में कणे वास्ते पैदा कीधो है? जदी महादेव जी ने पार्वती जी बोलिया, आपां चौपट बातां केला, तने आर्या जी छाक भरवा वास्ते पैदा कीधो है। जदी महादेव जी पाछा चालिया, फट 17 कोठारा, बोलो आंगाजी महाराज, कुण जीत्यो, कुण हारियो? जदी पुत्र कियो के महादेव जी जीत्या, पार्वती हारिया। पाछा चालिया, बोलो पुत्र, कुण जीत्यो, कुण हारियो? जदी पुत्र मन में विचार कीधो के महादेव जी ने हारिया केवां तो मने श्राप दे दीजी, तो पुत्र कियो के महादेव जी जीत्या ने पार्वती हारिया। जदी पार्वती केवा लागी, देख पुत्र, झूठी साख भरजे मती, वे जसी बात कही दीजे। जदी पुत्र कियो के अब की बार वे जसी बात कही दूंला। जदी पार्वती जी पाछा चालिया, बोलो पुत्र, कुण जीत्यो, कुण हारियो? जदी पुत्र कियो के महादेव जी सदाई जीत्या ने पार्वती सदाई हारिया। के जदी पार्वती जी गुस्सा में पुत्र ने श्राप दे दियो के थारे कोढ़ थारा कोढ़ वीजे, तू 12 12 24 कोस की उजाड़ण में भमतो फरेला, तने कोई ठिकाणो मलजे मती। पुत्र वटा तो रवाना वी गयो, 24 कोस की उजाड़ण में जातो रियो है। वटे दरगद रा पेड़, बड़ पीपळ रा वृक्ष, पाणी रो कुंडो, माताजी रो मंदिर हो। वटे इंद्र देवता री, ब्राह्मण देवता री, सभी देवी देवता री स्त्री चौड़ा व्रत करी दी। आंगाजी महाराज वटे जाइन पूछवा लागा, थां सब वटे काई करो? सभी देवता री स्त्री केवा लागी, म्हां तो मनसा महादेव व्रत करां के। जदी आंगाजी महाराज बोलिया, अणी व्रत करवा सूं काई वे? तो सभी देवता री स्त्री केवा लागी, अणी व्रत करवा सूं मनवांछित फल मले, मन री सभी मनोकामना पूरी वे है। तो अणी व्रत करवा सूं, अणी व्रत मैं कीधो तो मारा पाप धोवाई गया और मारी माँ कीधो तो मूं मारी माँ ने जावे मिलियो। अबे थारी कई इच्छा है जो कहो। जदी बाईसा बोलिया, वो व्रत तो मारे पण करवा री इच्छा है और मारे बिना गर्भ सूं पुत्र वेणो चावे। जदी आंगाजी महाराज बोलिया के जा, महादेव जी महाराज थारी इच्छा पूरी करेला, सावण महीनो आवे जदी याद दिलाजे के। जदी सावण महीनो आयो, जदी दाईपुरी कुंवारी कन्या सूत कताया, चार लकड़ी, डोरा, सुपारी भेळी बंधाई ने राणी ने व्रत री विधि बताई दिए कि प्रत्येक सोमवार डोरा री महादेव जी री पूजा करनी, 4 महीना बराबर करना, कार्तिक सुद चौथ ने उजामणा करना, उजामणा में 1.25 सेर घी, 1.25 सेर गुड़, 4.25 सेर आटा चूरमो बनावणो, चार भाग बराबर बनावणा, एक नाजी ने देणो, एक बामण ने देणो, एक कुटुंब रा वास्ते राखणो, एक खुद खाणो, वधे तो गाय ने दे देणो है। जदी राणी व्रत झेली लियो, 4 वर्ष पूरा वी गया। एक दिन राणी दातण करी, जदी दासी ने कियो, जा जल्दी झारी भरी ले आ के। जदी दासी मेलां में गी तो सोना रो पालणो, रूपा री डोरी, गोबर रा पालणा में ऊंधा ऊंधा आवा पगरो ऊंधा मूंडा में सोची रहा। जदी दासी आइन कियो, बाईजी, बाईजी, मने बधाई दो, आपरे कुंवर वियो है। जदी दासी केवा लागी, तू मारे पिया री दासी वेन तू मारा सूं मजाक करे है के? जदी दासी बोली, आपने विश्वास नी वे तो आइन देखी लो। जदी राणी मेलां में जाइन देखियो तो सोना रो पालणो हो, रूपा री डोरी, गोबर रा पालणा में ऊंधा ऊंधा हवा पगरो अंगूठो मूंडा में सोची रहा के। जदी राणी हाथ जोड़ीने अरज कीधी के हे महादेव जी, यो पुत्र आप दियो तो मारे दूध री धार जो खुल जाजो। यूं कहता ही राणी ने दूध री धार जो खुल गई है। पुत्र रो नाम बाई कुंवर राख दियो। धीरे धीरे कुंवर मोटो वियो, बारणे खेलवा रा वास्ते जावे, सब जणा बने कुंवर कुंवर केवे। तो वो एक दिन आपणी माँ ने पूछ्यो, मने सब जणा कुंवर कुंवर क्यों केवे है के? जदी राणी बोली के थू मारे बिना गर्भ सूं हुओ, अणी वास्ते तने सब जणा कुंवर कुंवर केवे है। जदी कुंवर बोलियो कि या बात मृत्यु लोक में कोई साची नी माने, कणी समाज हुआ जो बताओ के। जदी राणी केवा लागी, सुणो, एक समय महादेव गौरी पार्वती कैलाश पर्वत पर विराजमान हा, वठे 18 बाग वना जो पत्तियां जो फूली री, मोर जो मीठी मीठी मन भावती वाणी बोली रहा के। जदी पार्वती जी केवा लागी, अरे कुर्बानी, तने आपां चौपड़ पासा खेलां। जदी महादेव जी केवा लागी, चौपड़ में तो झूठ कपट घणो वे, जो हारिया जी थाक कुण भरेला के। जदी पार्वती जी आपणा आंग सूं मैल उतारे माटी रो पुतलो बणाय बैठा दीधो और महादेव जी वने सतीमण कर दीधो है के। और वणो नाम आंगाजी राख दियो। तो पुत्र केवा लाग्यो, माता पिता, मने दुनिया में कणी वार्ता पैदा कीधो है के। जदी महादेव जी गौरी पार्वती केवा लाग्या, मां चौपड़ पासा खेलां, तने हारिया जी साख भरवा वास्ते पैदा कीधो है। जदी आंगाजी महाराज कियो, मूं वे जची बात कही दूंला। जदी महादेव जी फासा झालिया फट सतरा उठारा, बोलो आंगाजी महाराज, कुण जीत्यो, कुण हारियो है? जदी जदी आंगाजी महाराज बोलिया के महादेव जी ने पार्वती हारिया है। जदी पार्वती जी फासा झालिया, बोलो पुत्र, कुण जीत्यो, कुण हारियो है? जदी पुत्र मन में विचार कीधो के पार्वती जीत्या, पण मूं महादेव ने हारिया केवूं तो मने श्राप दे दीजी। तो आंगाजी महाराज कियो के महादेव जी जीत्या, पार्वती जी हारिया है। जदी पार्वती जी केवा लागी, देख पुत्र, झूठी साख भरजे मती, वे जची बात कही दीजिए। जदी पुत्र केवा लागी, अब की बार वे जची बात कही दूंला। जदी फासा झालिया ने बोलो पुत्र, कुण जीत्यो, कुण हारियो? जदी पुत्र कियो के महादेव तो सदाई जीत्या ने पार्वती सदाई हारिया के। जदी पार्वती जी गुस्सा में पुत्र ने श्राप दे दियो, जारे कोढ़िया थारे कोढ़ वे, तू बारंबार 24 कोस विराट में भपको भरेला, तने कोई ठिकाणो मले मती। जदी पुत्र वठे तो रवाना वी गयो ने बारंबार 24 कोस उजाड़ में जातो रियो है। वठे बड़ पीपल रा वृक्ष, पाणी रो कुंड, महादेव जी मंदिर हो, वठे इंद्र देवता री, ब्राह्मण देवता री, सभी देव देवता री स्त्रियां वठे व्रत करी री के। जदी आंगाजी महाराज वठे पूछवा लागा, थां वठे कांई करो? तो सब स्त्रियां केवा लागी, म्हां मनसा माता जी व्रत करां के। जदी आंगाजी महाराज बोलिया, अने व्रत करवा सूं कांई वे? तो सभी देवता स्त्रियां केवा लागी, म्हारे अने व्रत करवा सूं मन री सभी मनोकामना पूरी वे है, ने मनवांछित फल मिले है। जदी अने व्रत करवा सूं, अने व्रत करवा, अने वो व्रत तो म्हारे पण करवा री इच्छा है। जदी घणे सुपारी दीधी, घणे चावल दिया, घणे पैसा दिया, धाई पूरी कुंवारी कन्या सूत गुथाया, चार लकड़ी डोरा सुपारी भेळी बंधाई ने आंगाजी महाराज ने वठे व्रत जो झेलाई दियो है ने कियो के प्रत्येक सोमवार डोरा री महादेव जी री पूजा करनी, 4 महीना बराबर करना, कार्तिक सुद चौथ ने उजमणा करना, उजमणा में 1.25 सेर घी, 1.25 सेर गुड़, 4.25 सेर आटा रो चूरमो बणावणो, चार भाग बराबर बणावणा, एक नाजी ने देणो, एक बामण ने देणो, एक आपणे कुटुंब रे वास्ते राखणो, एक खुद खाणो, वधे तो गाय ने दे देणो है के। वो व्रत थारा पिताजी कीधो तो उणाने उज्जैन नगरी रो राज मिल गयो, ने मैं कीधो तो थूं मारे बिना गर्भ सूं हुओ। अने समाज योग सूं महादेव जी थारा दादाजी है, पार्वती थारी दादी है, आंगाजी थारा पिताजी है, तो मूं थारी माता हूँ। अबे थारे मन में कोई इच्छा है जो बताओ। जदी गोर कियो, और तो मारे पण करवा री इच्छा है। जदी राणी कियो, थारे मन में कोई इच्छा है? जदी पुत्र केवा लाग्यो, मारे स्वर्ग सूं विमान आवे, वण में 12 वर्ष री सुंदर कन्या आवे, वण सूं मारो ब्याव हो जावे। जदी राणी कियो के जा महादेव महाराज थारी पूरी इच्छा पूरी करेला, सावण महीना आवजे, याद दिलावजे। जदी सावण महीनो आयो, जदी कुंवर ने व्रत जो झेलाई दियो है, 4 वर्ष पूरा वी गया ने स्वर्ग सूं विमान आयो, वण में 12 वर्ष री सुंदर कन्या आई, बामण ने बुलाई ने आला लीला वांस कटाई ने सवरी बणाई ने बाईसा रो वठे जो ब्याव जो कराई दियो है। एक दिन कार्तिक सुद चौथ रो उजमणो हो, राजा तो भूली गयो ने शिकार खेलवा रा वास्ते फौज फाटा लेने जंगल में जातो रियो। शिकार तो मिल्यो कोनी, पण भूख प्यास व्याकुल वेन बाग में डेरा दिया। जदी महादेव जी मन में विचार कीधो के राजा या भूली गयो है, राजा रे आन वे तो कान नी वे, कान वे तो आन नीचे वे, अणी वास्ते याद दिलावा तो जाणो पड़े। जदी महादेव जी बामण रो रूप बणे हाथ में टीपणो लेने राजा रा हामे जाइन केवा लागा के बामण मुरारी पाणी पाणी भाई, आज कार्तिक सुद चौथ रो उजमणो है। जदी राजा केवा लाग्या, अरे बामण देवता, मारे तो बड़ी भारी भूल वेगी, मूं तो शिकार करवा निकळ्यो, मने शिकार नी मिल्यो, ठीक है, नी तो मूं महादेव जी महाराज बड़ो अपराधी बैठो, आप मारो उजमणो करावो। हाँ, जदी बामण देवता बोलिया के मारा बामणा तो वही काम है। जदी राजा हलकारा ने भेज्यो के जा राणी सा जाइन कीजे, आज कार्तिक सुद चौथ रो उजमणो है, जो राजा 1.25 सेर घी, 1.25 सेर गुड़, 4.25 सेर आटा रो चूरमो बणाइन मंगायो है। जदी हलकारा आइन राणी सा ने कियो, राजा 1.25 सेर घी, 1.25 सेर गुड़, 4.25 सेर आटा रो चूरमो बणाइन मंगायो है। राणी मन में विचार कीधो के फौज फाटा घणा गया, अतराक चूरमो कोई वेला। जदी राणी गाड़ी भरीने चूरमो मेल दियो है। जदी महादेव जी राजा रा हपना में जाइन केवा लागा के वो चूरमो मारे काम रो नी है, दूजो चूरमो बणाई ले, थूं तो राजा है, थने तो अतरो चूरमो मली जाए, परंतु गरीबा ने अतरो चूरमो कठा सूं मले। जदी महादेव जी कियो, थारी राणी ने देश निकाळो दे दीजे, ने मूं थारी राजवाड़ी नष्ट कर दूंला। जदी राजा मेलां में गया तो राणी 16 सिणगार करे मेलां में फरी री। जदी राजा जाइन ताणो मारियो, कियो कि मारी साई डोले जाती रे, ऊभी रे, तने मूं देश निकाळो देऊं। राणी बठा सूं रवाना वेगी, सामे दीवान मिलियो और दीवान राणी सा ने केवा लाग्यो कि राणी सा, राणी सा, सत पधारणो वेई रो है। जदी राणी सा कियो, राजा साहब, देश निकाळो दे दियो, इण वास्ते मूं जाई री हूँ। जदी दीवान कियो, राजा साहब ने काले परसों पाछा मनाइन लावांला, मारे अठे पधारो। जदी राणी दीवान रे वठे गी तो दीवान री दीवानगी जाती रेगी है। जदी दीवान कियो, राणी सा, आपरो तेज घणो भारी है, आप मारे अठा सूं पधारो। जदी राणी वठा सूं रवाना वेगी, रास्ता में नगर सेठ मिलियो और केवा लाग्यो कि आज राणी सा सत पधारणो वेई रो। जदी राणी सा कियो, राजा साहब, देश निकाळो दे दियो, इण वास्ते मूं जाई री हूँ। जदी नगर सेठ कियो, राजा, आप मारे अठे पधारो। जदी राणी नगर सेठ रे अठे गी, नगर सेठ री हुळियां चालती बंद वेगी, बेटा पोता झाड़ लेवा गया, वे पण पाछा नी आया है। जदी नगर सेठ राणी सा ने कियो कि राणी सा, राणी सा, आपरो तेज घणो भारी है, आप मारे अठा सूं पधारो। आपरो तेज मारा सूं सोया नी जाए, इण वास्ते आप मारे अठा सूं पधारो। जदी राणी वठा सूं रवाना वेगी, सामे कुम्हार मिलियो और कुम्हार केवा लाग्यो, राणी सा, सत पधारणो वेई रो। जदी राणी सा कियो, राजा साहब, देश निकाळो दे दियो, इण वास्ते मूं जाई री हूँ। जदी कुम्हार कियो, राजा साहब ने काले परसों पाछा मनाइन लावांला, आप मारे अठे पधारो। जदी राणी कुम्हार वठे गी तो कुम्हार कुम्हारणी आंखां सूं आंधा वेई गया, मेवा पण फूट गया, वेरा पण गारो लेवा गया, वे पण पाछा नी आया है। तो कुम्हार कियो, राणी सा, आपरो तेज घणो भारी, आप मारे अठा सूं पधारो। जदी राणी वठा सूं रवाना वेई गी है। सामे माळी मिलियो, माळी कियो कि राणी सा, राणी सा, सत पधारणो वेई रो है। जदी राणी कियो कि राजा साहब, देश निकाळो दे दियो, इण वास्ते जाई री हूँ। जदी माळी बोलियो, राजा साहब ने काले परसों पाछा मनाइन लावांला, आप मारे अठे पधारो। जदी राणी माळी रे वठे गी, माळी रा हरिया भरिया बाग सूकी गया, कोयल मोर पपिया बोल रहा, वठे कागला बोलवा लाग गया है। जदी माळी राणी सा ने कियो कि राणी सा, आप मारे अठा सूं पधारो। जदी राणी मन में विचार कीधो, जठे जाऊं जठे सवेरे सत्यानाश हो जावे, अबे तो मारो मरणो भलो है। ऐसो विचार करने राणी वठा सूं निकली है। सामे सुमेर पर्वत मिलियो, राणी वणी पे चढ़ी है। सामे सुमेर पर्वत मिलियो, वणी पे चढ़ी ने मरवा लागी तो पर्वत जमीन में बेई गयो है। जदी राणी वठा सूं रवाना वेगी ना, चिपरा नाम री नदी आई, नदी में कूदी ने मरवा लागी तो नदी सूकी गी है। जदी राणी वठा सूं रवाना वेगी, सामे शेर मिलियो। राणी मन में विचार कीधो, अण शेर ने छेड़ूं तो मने खाई जाएला, ऐसो विचार करने राणी शेर ने छेड़ियो जो शेर जो पकाण वी गयो है। जदी राणी वठा सूं रवाना वेगी, सामे सांप मिलियो। राणी सोचियो कि अण सांप ने छेड़ूं तो मने खाई जाएला, मारी गति अठे दुर्गत वे जाएला। ऐसो विचार करने राणी सांप ने छेड़ियो तो सांप रस्सी जिस्यो वी गयो है। जदी राणी वठा सूं रवाना वेगी ने एक 6 महीना रास्तो ने 3 दिन रो रास्तो, तो राणी 3 दिन रे रास्ते रवाना वी गई है। तो जदी राणी आई गई, वठे दरखत रा पेड़, पाणी रो कुंडो, माताजी रो मंदिर और राणी वठे जाइन मंदिर रो दरवाजो बंद करीन मायने जाइन ओम नमः शिवाय रो जाप करवा लागी है। वठा रा महाराज कार्तिक सुद चौथ रो उजमणो हो जो गांव लाडू लेवा गया हा। वणा ने रस्ता में कुत्ता काट खाधा तो महाराज मन में विचार कीधो, मने कदी कुत्ता काट खावे नी, आज ऐसी कदी मारी मंडी में पाप री चीज आई गई तो मने कुत्ता काट खाधा है के। जदी महाराज मंडी में आइन देखियो तो मंडी रो दरवाजो बंद हो, तो महाराज केवा लाग्या, मारी मंडी में कुण है, डाकण है, भूत है, चुड़ैल है, कुण है जो दरवाजो खोल? जदी कियो, मानव देह हूँ, आकाश हूँ गिरी हूँ, धरती जली है, आप मने धर्म री बेटी बणाओ तो मूं दरवाजो खोलूँ के। जदी महाराज कियो, जा, थू मारा सात भव धर्म री बेटी है। जदी ने राणी दरवाजो खोलियो ने दरवाजो खोलियो, जदी नारद महाराज कियो, ले बेटा, झोली मायने मेल। जदी राणी झोली में देखियो, सब लाडू एक सरीका था। जदी राणी सा केवा लाग्या कि महाराज, आपरी बस्ती बहुत बड़ी चतुर है, जो एक सरीका लाडू बणाया है। जदी नारद महाराज कियो कि ये तो मनसा सोमवार रा लाडू है, राजा ने तो वत्तो नी देणो, गरीबां ने कम नी देणो। जदी राणी सा केवा लाग्या कि अरे महाराज, मारे तो मनसा माता जी घणा घणा दोष दिया है। कियो कि राजा 1.25 सेर घी, 1.25 सेर गुड़, 4.25 सेर आटा चूरमो बणाइन मंगायो, ने मैं गाड़ी भरीन चूरमो मेल दियो, अणी वास्ते मने अतरा दुख उठाणा पड़्या है। जदी राणी कियो कि महाराज, वो व्रत तो मारे पण करवा री इच्छा है। जदी नारद महाराज कियो, सावण महीनो आवे जदी याद दिलावजे। जदी सावण महीनो आयो, जदी राणी ने व्रत झिलाई दियो है। 1 वरस विया, 2 वरस विया, 3 वरस विया, 4 वरस पूरा वी गया है। जदी महादेव जी राजा रा हपना में जाइन केवा लाग्या कि राजा सूतो है कि जागो है? जदी राजा बोलियो, सूतो भी कोनी, जागो भी कोनी। जदी महादेव जी बोलिया, सुण मारी बात, थारी राणी ने फांसी पर ही ले आवजे, न तो मूं थारी राजवाड़ी नष्ट कर दूंला। जदी राजा बोलियो कि महाराज, मारी राणी ने गया ने अतरा अतरा वरस हुई गया, कण सूर नाथ मार नाखी वेला। जदी महादेव जी कियो, थारी राणी जीवित है, सवेरे सवा पोर दिन चढ़ेला, चार अणनाथ री बैल री गाड़ी साथे चार भला आदमी ने भेज दीजे। गाड़ी वठे तो रवाना हुई गई, जठे राणी सा वठे राणी गाड़ी ऊभी रही गई है। जदी राणी सा मंदिर में कचरो निकाली रहा, तो हलकारा राणी सा ने देखीने केवा लाग्या, राणी सा, राणी सा, आपने मुजरो फरमायो है। जदी राणी सा केवे लागी, थूं अठे कने राणी सा? राणी सा केवे, मूं नाथजी महाराज की बेटी हूँ। जदी नाथजी महाराज बोलिया, देख बेटा, श्री दरबार है, झूठ बोलणो नी, ऐंठवाड़ो खाणो नी। जदी राणी सा बोलिया के हूँ तो राजा री राणी, पण अणी अबाला से मूं किस्तर जाऊँ? जदी नाथजी महाराज कियो, बेटा, या मृत्यु लोक री तलाई है, थारे चाहे जो वणाई ले। जदी राणी हाथी घोड़ा नौकर चाकर दास दासी फौज फाटा चाकर सब भी वणाई दिया है। और नाथजी महाराज शिव नरमाणे री झाली भरी ने शिव शिव करीने छांटो नाख्यो है, तो सब सरजीवन हुई गया है। जदी राणी कियो के एक बेटी ने बाप सासरे मेले, जिस तरह से मेले, तो मूं अठे जाऊं। जदी नाथजी महाराज बेटी ने रवाना कीधी तो बेटी केवा लागी के म्हारा रास्ता में घणा घणा पाप व्या, अपराध व्या, विणा कीकर सामाजिक वेला? जदी नाथजी महाराज कियो के ले बेटा, या शिव नरमाणे झाली भरी ले, ले राणी सा ने दे दी है। कियो के थारा तो जठे पाप व्या, अपराध व्या, बेटा शिव शिव करीने छांटो नाख दिए के। जदी राणी बेटा तो रवाना हुई गई ने सामे सांप मिलियो। जदी राणी सा केवा लागी, हे सांप, तू म्हारा पाप सूं अपराध सूं रसीजियो वे गयो वे, तो चुगनो वे जाएगी। यूं कहीन शिव शिव करेन, ओम नमः शिवाय ध्यान करेन, शिव शिव करेन छांटो नाख्यो, तो सांप सो सुगनो वे गयो, झाड़ियों में जातो रियो है। जदी राणी बठा सूं रवाना हुई गई, सामे शेर मिलियो। जदी राणी कियो, हे शेर, तू म्हारा पाप सूं अपराध सूं बखाण वियो वे, तो सरजीवन वे जाइए। यूं कही राणी शिव शिव करेन छांटो नाख्यो, तो शेर जंगल में जातो रियो है। राणी बठा सूं आगे जाई गई ने शिप्रा नाम री नदी में जाई कियो, हे शिप्रा नदी, तू म्हारा पाप सूं अपराध सूं सूखी गई वे, तो चुगनी वे जाइए। जदी राणी ओम नमः शिवाय रो ध्यान करेन शिव शिव करेन छांटो नाख्यो तो नदी ही जदी चुगनी वेन वेवा लागी है। नदी रा सभी जीव जंतु जीवित हुई गया है। जदी राणी बठा सूं आगे जाइन सुमेकर पर्वत पर जाइन केवा लागी है, सुमेकर पर्वत, तू म्हारा पाप सूं अपराध सूं जमीन में बह गयो, चुगनो वे जाइए। यूं कहीन शिव शिव करेन छांटो नाख्यो तो पर्वत हो गयो, चुगनो हुई गयो है। जदी राणी बठा सूं रवाना वे गई, माली रे घरे गई, माली ने कियो दरवाजो खोल। जदी माली कियो कुण वे? जदी कियो हूँ मूं राजा री राणी। जदी माली कियो आगे आई जी घणा बे दुख पाई रा बे और काई करवा जुओ? जदी राणी बोली के सुख दुख तो महादेव जी म्हारा दूर करेला। जदी माली दरवाजो खोलियो, राणी फरती की फरती की शिव शिव करेन छांटो नाख्यो तो शिव शिव करेन छांटो नाख्यो तो सूखा बाग हरिया भरिया वी गया, काकला बोलता बठे कोयल पपिया बोलवा लाग गया है। जदी बठा सूं राणी रवाना वे गई, कुम्हार रे घरे गई, कुम्हार ने कियो दरवाजो खोल। जदी कुम्हार कियो कुण वे? जदी कियो हूँ मूं राजा री राणी। जदी कुम्हार कियो के आगे आई जी घणा बे दुख पाई रा बे और काई करवा जुओ? जदी राणी कियो सुख दुख तो महादेव जी म्हारा दूर करेला। यूं कहीन राणी फरती की शिव शिव करेन छांटो नाख्यो तो कुम्हार कुम्हारनी सुजाता वे गया, मेवा पण सोना रा वे गया, बेटा पोता गारो लेवा गया, वे पण पाछा आई गया है। जदी कुम्हार कियो अतरा होना रा बर्तन मने कुण खावा देला? जदी राणी कियो चार बर्तन दरबार में नजरअंदाज कर दीजे, बाकी तू खाजे पीजे। राणी बठा सूं रवाना वे गई, नगर सेठ घरे गई, नगर सेठ ने कियो दरवाजो खोल। जदी नगर सेठ कियो कुण वे? जदी कियो हूँ तो मूं राजा री राणी। जदी नगर सेठ कियो पहला आया जी घणा बे दुख पाई रा बे और काई करवा जुओ? जदी राणी सा कियो सुख दुख तो महादेव जी म्हारा दूर करेला। जदी नगर सेठ दरवाजो खोलियो ने राणी फरती की फरती की शिव शिव करेन छांटो नाख्यो। तो नगर सेठ री हुडिया पाछी चालती वे गई, लक्ष्मी जी पाछा विराजमान वे गया। ने बेटा पोता गार लेवा गया, वे पण पाछा आई गया है। जदी नगर सेठ कियो राणी सा, आपरा आवा सूं म्हारे सब आज शांति वे गई, अणी बात में खुशी में नगर जिमावणो चाहूँ। जदी राणी कियो जैसी थारी मर्जी, म्हारे आज मनसा सोमवार रो व्रत है। यूं कहीन राणी बठा सूं रवाना वे गई है। सामे दीवान रे घरे गई, दीवान ने कियो दरवाजो खोल। जदी दीवान कियो कुण वे? जदी कियो मूं तो राजा री राणी। जदी दीवान कियो के पहला आई जी घणा बे दुख पाई रा बे और काई करवा जुओ? जदी राणी सा कियो सुख दुख तो महादेव म्हारा दूर करेला। राणी फरती की फरती की छांटो नाख्यो तो दीवान री दीवानगी पाछी आई गई है। दोनों आंखां सूं सुजातो वे गयो है ने। जदी दीवान राणी सा ने कियो के आप म्हारे घरे भोजन करो। जदी राणी कियो के म्हारे आज मनसा सोमवार रो व्रत है, अणी बात रे म्हारे कोई भूखो हुंकारा देवा वाला होवे तो वो भोजन काम आवे। जदी गाम में ढिंढोरो पीट्यो पण कोई भूखो मिल्यो कोनी। जदी लोग केवा लाग्या के आज नगर सेठ घरे भोजन हो, अणी बात कोई भूखा मिल्यो कोनी। पण धोबण घाट पे एक अनेक रोग वाली एक डोकरी है, रोज वणे म्हां टुकड़ा केरा, पण आज म्हे नगर सेठ घरे जीमवा गया, अणी बात है धोबण घाट पे धोबण भूखी वेला। जदी राणी कियो के कसी भी वे, म्हारे भूखी हुंकारा देवा वाली चावे। जदी धोबण ने वणे लाइन स्नान कराया तो वणो कोढ़ जरी गयो है और वणो पूरो शरीर 16वीं सरीखी देन हुई गई है। इंद्र रो अटूट विमान आयो, ने वणी में बैठी ने कुटुंब में जातो रियो है। राणी कियो के देख महादेव जी री पूजा कसी हुई, तो उणने आंख्यां खुल गई है। राणी कियो के हाथ लंबा कर, चावल देऊं, तो उणने हाथ आई गया है। राणी कियो मूं कथा कहूँ तो सुण, तो वणने कान खुल गया है। कथा पूरी वी ने सुरग सूं विमान आयो, विमान आयो, राणी ने और धोबण ने दोनों ने सरग में लेन जातो रियो है। जस राणी ने और धोबण ने टूटो वंश सबने देन दुनिया रो भलो करे ने आपणो भी भलो कर दियो। बोलो मनसापूर्ण महादेव जी की जय, बोलो गौरी पार्वती जी की जय, बोलो नीलकंठ महादेव की जय, बोल हर हर महादेव की जय हो।